येशूचे बलिदान आपल्या लग्न जीविताची 21 वर्सां संपूनच्या वक्ता कसे समायाच्या मनाक गरगाम जावन दितात बाल्तजार आणि रोसी फर्नांडीस कसे समायाच्या मनाक गरगाम दितात जोविक क्रास्ता कसे समायाच्या मनाक गरगाम दितात क्लारा क्रास्ता आपला जन्म दिवसाच्या वक्ता कसे समायाच्या मनाक गरगाम दितात रिचर्ड डायस आपल्या कुटुंबाचेर वतुल्ल्या सर्व प्रसवाक देवा गरगाम दितात फेलिक्स रिबेरो आणि कुटाम वाटेमान कुटुंबाच्या मनाक गरगाम दितात बीजे क्रास्ता आणि कुटाम देवान केलेल्या सर्व करांक गरगाम दितात रॉबर्ट सुनीता काळे आणि कुटाम या सर्व प्रसवासोय आमची प्रसवा गरगाम स्तुती देवा या मिसळार एक आमचा आम्ही पेटवूया बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमच्या सोम्या येशू ख्रिस्ताची कृपा देवासमोर आणि पवित्र आत्म्याचो एकूण तुमचे सोबे आसो मोगाच्यानं एक हप्त्या पयले नाताळ अमास्याच्या दिसा देवाचो पूत मनीस जाल्लो घडी व्हडा दबाज्यान आमी संभ्रमले आज आमी ताच्या आवयचे मरियमायेचे दबाजे फेस्त करच्या ह्या वेदी समोर एका कुटुंबा परी सांगता जमल्या जेजू नीज देव मरी त्या निजा देवाची आवय मात्र न्ही बगर सगळ्या मनशा कुळाची आवय जावन आसचे आमचे भावार्थाचे एक संत देवाची माता मरी देवाचे खुशे प्रमाणे जियोंक आमकां आदर्श जावन आसा तशेंच आज आमी नव्या वर्साची सुरवाती करता हो दीस पळोवन देवान आपल्या वळखा पुरती आमकां फावो केल्ल्या देवाक आमी आर्गां दितना मरियमायेची ससाय आमी मागया हे वर्स आमकां कृपेचे शांतीचे माया मोगाचे आनी बऱ्या बरेकेचे वर्स जायचे देव आमची काकूट करो म्हूण ह्या मिसा वेळार मागया जेजू ख्रिस्त तुमच्या मोगाळ भुरग्यांनो भावा भयणींनो या पवित्र रिती पवित्रपणे मांडून घेवच्या खातीर आमच्या हाताची भूक धरया देवाचे आणि एकामेकाचे मोक्षाने मागोवन म्हणया हांव हाती
सर्गीच्या मोकाळ बापा, आमच्या कुळाचे स्त्री तिच्या मुखार सांभाळून तुझ्या पुताची आवय सावय वेचून काढली आणि तिका आमची आवय करून दिली. तुवें आमकां भोव केल्ले देवळते आवयचे देणे वळखून आमी सुमेस्त जेजूचे देखी प्रमाणे सदां तिका फावो तो मान आनी मोग दिवन आनी त्याच देखी दुर्मायेच्या पावलांनी सरून जेजू सकर पाटलाव आमी करून पावो. या आमी मागता आमच्या समिया तुझ्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो खरो देव तुझे सवय पवित्र आत्म्याच्या एकपणान जियेता आनी राजवट चलयता सस्ताच्या सस्ता. गणन पुस्तकातले वाचतात. सर्वेस्परान मोइसे फुडले आरोनाकडे आणि ताच्या पुताकडे उलोवन तांकां सांग, तुम्ही इस्रायेलींक एक बरी आशीर्वाद दिवंक जाय. तुम्ही तांकां सांगा, सर्वेस्पर तुका आशीर्वाद दिवं आनी तुका सांबाळ्ळो. सर्वेस्पर आपल्या मुखामळाचो प्रकाश तुजेर फांको आनी तुजी दया करो. सर्वेस्पर आपले मुखामळ तुका दाखोव आनी तुका शांती दिव. अशें ताणें म्हजें नांव इस्रायेलींताचेर उलो मारूंक जाय आनी हांव तांकां आशीर्वाद दितलो. देवाचे उक्तारे. भाव भयणीनो, पूण नेमलेलो काळ भरती जातच देवान आपल्या पुताक धाडलो. एक स्त्रियेंत तो जल्मलो आनी नियमशास्त्राकार आसलेल्यान सुटका दिवचे खातीर
आनी आमकां आपले घर दूत करचे खातीर नियमशास्त्रा खाल तो जल्मालो. आमी भुरगीं म्हूण दाखोवचे खातीर देवान आपल्या पुताचो आत्मो आमच्या अंतस्करणांनी धाडलो आनी तो आब्बा बापा म्हणून व्हडल्यान उलो करता. तर तूं ह्या फुडा गुलाम न्हय, बगर पूत आनी पूत देखून देवाचे कुशेक दायजाचो वारीसदारी तूं जालाय. देवाचे उतारे. सर्वे स्मोर तुमचे सोबे आसो. लुका प्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभवार्ता. गवळ्यांनी धवधवे वचून मरयेक झुजेक आनी खवणेन न्हिदलेल्या बाळकाक तांणी देखली. बाळकाक पळयतच ताचे विशांत देवदूतान सांगलें सकट तांकां समजलें आनी गवळी सांगताले तें आयकल्ली सकरा अजाप पावली. पूण मरी ह्यो सर संगती आपल्या काळजांत जगोवन दवरून त्यो वाटायतली. शेती गवळी आपले आयकल्ल्या आनी पळयल्ल्या संगती पासून देवाची महिमा गायत आनी ताची स्तुती करीत फाटी गेले. सगळे देवदूतान सांगलेल्या प्रमाणेच घडले. बाळकाक 8 दीस भरतस ताका सुनक करतना जेजू म्हणून नांव दवरलें. हे नाव तो गर्भे समोरचे आदींच देवदूतान दिल्लें. देवाचे उतार हे. कलतेपणान देवाचे उतर मानून घेवया आनी हर एकल्याकी आमी आशिर्वाद जावया. पयल्यान पयलें तुमकां ह्या नव्या वर्साच्या उपरांत आसा नव्या वर्साची शुभाशय पाठयता. सकाळी ह्या सांजेच्या वेळार चड पावस जावन आतां पार्टी करूंक बीच उत्सवा हांगाच जाता. बीच उत्सवा न्ही हांगा त्रास तितल्यान मालपे तितल्यान कापूर मागीर पांबूर गेल्ले बीच उत्सवा तुमकां वेलकम करूंक आसा. आनी कितें दुसरी शक्ती आसतना तुमी कितें केलें? देवान
म्हाका बरें केलां. देवाचो मोग, देवाचे आशिर्वाद हांव वळखून घेतला. आनी अशें केल्ल्या वरवीं देवाचो उपकार हांवें वावरूंक जाय. पापा फ्रांसीस म्हणटा, एक उपकारी काळीज संतोशाचें काळीज. जे काळजांत उपकार पावची चिंतना नात ते काळीज दुखाचें काळीज. देवाचो रचणार आमी ताची भुरगीं. ह्या संवसारी जल्म जाल्यार आमकां एक आवयची गरज आसा. आवय म्हणटा आसतना आमकां तिचे सॅक्रिफायस, तिचो त्याग, तिची कणवळाय, तिचें बरेंपण, तिणें करचो सकल त्याग आमच्या काळजा मनाक येता. कित्याक तिच्याच रक्तान तिणें आमकां पोसलो. तिचेच सर्वस्व दिवन आमकां राखून तिणें वागयलें आनी आमची जतन ती सदांच घेता. एकलो डॅनियल म्हणून भुरगो आसलो, पिवशी जाल्ल्यानच आपल्या आवयक म्हणालो, बापूय तसो सरल्लो. ल्हान आसतना 7 वर्सांचो आसतना बापूय सरलो, आवय ताका कश्टांनी बसयलो. सादारण डिस्टिंक्शन ताणें काडले मार्क्स सेकंड पिवसीन. आनी रिजल्ट आयलो दुसऱ्या दिसा म्हणालो, हांव वयता, हांव हांगा रावन कांय केल्लें बरें ना, हांव वयता. आवय म्हणाली, नाका पुता, तुका हांव शिकोवंक हॉटेल मॅनेजमेंटाक घालता, फीज भरता, काम करन कशेंपणी फीज हांव भरता. नाका म्हणालो, तूं नर्सींग कर पुता, ताका बरो शिकोवपाक ध्येय नाका. आनी अशें सगळ्याक रागान तो त्याच राती ताच्या बॅग घेवन भायर सरून गेलो. पळया, वो गेलो वय, पूण आवयचें दूख तिणें कोणाक सांगचें. आतांच्या बरी फोनां नासली कवर, आतांच्या बरी व्हॉट्सअप नासलें, आतांच्या बरी सवलत नासलें. वो पूत गेलो आनी वो गेलो, 1 वर्स जालें, आतां जिणेंत वाटच दिशांच दिसना जालें. हाचें जिवीत काळोखान पडलें. खंय मास्टराक नांवाचें ताणें पडलें दीस जालो. आनी अशें तेच मास्टरा लागीं फाटल्यान आसले इगर्जेंत 9 वर्साच्या राती सकाळीं मरी आमची माय, मरी देवाची माय, आमकां तूं पाव घे हे माये, हे म्हणटा आसतना ताच्या कानांत ताका परत ताच्या आवयचो उदास आयलो. सुमार 1.5-2 वर्सां उपरांत तो कशेंगीकर फाटीं आयलो आनी येत आसतना सांजेची 7 वरां जाल्ली. गेटीक बीग गाला आसतालें. हांव भायर बसता म्हणून चिंतलो, तो गेट लोटता आसतना गेट उक्तीच आसा आनी दार धांपून आसलें तरी दार लोटता आसतना दार उक्तेच आसा. आवय दारा लागीं बसून घडोवन आसा, राखून आसा, जेवण दवरून राखून आसा. हर एक दीस ती राखून आसली. ह्या पुताक कळ्ळें आपल्या आवयचें उतर कितलें मोलादीक, आपल्या आवयचो मोग कितलो मुडाय असो तें ताका समजलें. ह्या संवसारांत, आधुनीक संवसारांत आमी पळयता आवाज आवाज आवाज, पूण केदारा आवाज उतरून आमच्या काळजाचो आवाज आमकां काळजाचो ताळो आमकां आयकूंक प्रारंभ जाता तवळ देवान उलोवचें आमकांय आयकता. केदारा आमी देवाच्या उतराक आमचें काळीज मन उक्तें करता तवळ देवाचें येवजन आमच्या जिवितांत कितें म्हणलें आमकां समजता. आमी चड देवाचें उतर नियळ्ळें जाल्यार आमी उलोवचें उणें जाता. चड उलयलें जाल्यार आयकुचें उणें जाता. आयकुचें उणें जालें जाल्यार आमी आलिस इन द वंडरलँड कैदी सुकोन गेल्लेशें आमकां भोगता.
दिशा आमकां दिसना केदारांका आमची जिवीत खंयच्या दिशेन वता भरवशाचे भद्रतेचे देवाच्या मोगाचे म्हणून समजजे जाल्यार हे तिनी संती आमी पाळची गरज या नतलागस्ताच्या 8वांत आमी आसा 8 दीस पवित्रपणी पवित्र सभा ते संभ्रमता आणि या 8वांमध्ये आज भाग्यवंत मरी देवाची माता ही परत पवित्र सभा आचरण करता निष्कळंक मरी कसे जावन सायबीण अंकवार मरी सगळ्या सोडून गेल्ली सायबीण तशेंच आज मरी देवाची माता ही भोव उचकी फेस्तां जावन आसा मुखार भावा भयणीनो आयच्या पयल्या वचपांत आमी पळयलें देवाचेर पातयेवन आसलो लोक भरभर ठावन देवान बसयलेल्या लोकांक वता आसतना कितले कश्ट तांकां भोगल्यार देवाचेर विश्वास फुडें गेली आनी मरीचे आडोन आनी हेर मुखेल्या मायपान ताचें जिवीत देवान आशिर्वाद दिलो आयच्या दुसऱ्या वचपांत आमी आयकलें तशें वेळा पडवी सप्त आसलो आनी तो मनीस जालो आमचे मदीं जियेलो देवाचो मोग मरी मायपान ताणें आमकां दिलो आनी मरयेक देवाची माता बाबा पियूस इकरावेन उल्लेख केल्लो आसा 31 डिसेंबर 25వ तारीख मरी कशी देवाची माता तिने देवाचे उतर स्वीकार केले देवाक विधेय रावली ती म्हणाली आपण सुन्याची साखर तुझ्या उतराप्रमाणे म्हजे आसा आणि देवान तुझे जिवीत कष्टाचे तरी आशिर्वादाचे केले आमकां केवळ आवय या संवसारी मात न्हय सगळीची आवय मरी आमची आवय सांगली मरी आमकां कष्टावेर कष्ट दिवची ना कित्याक तिणें ह्या संवसारी आसून कष्ट कितें म्हणून ती जाणा जाल्ली ती आमची कष्ट हरपाची आमची आवय आमकां आशिर्वाद मागून दिवची आमची आवय आमकां बेसवानी करची आमची आवय या त्या दिसा देवाचो उपकार आमी भावूंक आसतना आमचे जिवीत समाधानाचें केलें जाल्यार देवाचो सुखियान आमी करचो भोव गरजेचें आयच्या शुभ वाटेंत गुबळ्याक मेळिल्ल्या त्या बरी खबर ही घेवन कशें तें बाळकाक मेळोवन गेलें आमी देवाची बरी खबर आमी ही आमच्या काळजांत हांव आयकुया या नव्या वर्साच्या उपरांत आमकां मस्त संकश्ट आसले आमची योजना सफळ जातली ती म्हणली बेजाराय वा दुबाव आमकां आसूंक आसा ह्या वर्सा आमकां देवान एक अवकाश दिल्लो हेरांचो मोग करूंक आमच्या कुटुंबाच्या सान्यांचो मोग करूंक हेरांतय संबंद वाडोवंक बरें करून शिकोवंक आमची योजना सफळ करूंक त्याग करूंक मागणी करूंक आनी ती आमी बरी करून उपयोग केल्या ह्या जुबलेवाच्या वर्सा आमी कुटुंबाच्या वर्सा आमी बरी करपी उपाय केला आनी देवाचे आशिर्वाद जोडूंक आमकां साध्य जाला मोगाळ भावा भयणीनो हें नवें वर्स आमी देवाक समर्पण दिवया आमच्या कुटुंबाच्या सान्या पासत आमच्या भुरग्यां पासत युवक युवती पासत आमच्या राष्ट्रा पासत सगळ्या संवसारा पासत आमी मागया जेजू हाडलें शांती समाधान हर एकल्याक भोगूंक आमकां साध्य जावं दी आमचे कश्ट हेरांक ते सांगून ते दोडके करीन अशें भगवान देवाक आमच्या काळजांत दवरून ते भेटोवंक ह्या मिसाच्या बलिदाना वेळार ते जेजूक समर्पण दिवंक आनी जेजूची आशिर्वाद सोडून आमचे जिवीत पेल्याक मात्र तसलें आशिर्वाद करूंक येवकडे जेजू आमकां आदार दिवं म्हणून आमी मागया आमेन एकाच देवाक सन्मत्ता सर्ववेदार मानतो सर्ग आनी पृथ्वीचो दिसत्या आनी नादिसत्या सर्वस्व रस्ता एका सुम्या जेजू क्रिस्ताक सन्मत्ता देवाचो एकलोच भक्त सर्वळा आनी वापरता
जन्मला देवतां देव उजवाडापासून सुवात खऱ्या देवतां मध्ये तो देवतां जन्मला ताका सुसुना बापाच्या समेत ताचे आम्हाला आणि आमच्या तो दीस देवान आमकां भोग केला या फाटल्या वर्सा जुबिलेच्या वर्सा देवान या पितृ कुटुंबाचेर भरपूर आशीर्वाद दिल्या सगळ्या संवसाराक देवाचे आशीर्वाद आमी पळयलो हर एका कामात हर एकाच्या योजनांत यशस्वी आमी जडले देव आमच्या सांगात आसलो मरियेची मजत आमच्या सगळ्या आसली देखून आमची प्रार्थना त्याच भावार्थान आनी भरवशान देवाचे विश्वास दवरून आतां आमी मेटलो घेया मोगळा बाबा पवित्र सभेचो श्रेष्ठ गवळी बाबा लियो सहज दिसतानी याजकांनी आनी धार्मीक भावा भयणींनी मरिये करी देवाच्या कुशेप्रमाणे गवळी मणियाक चलोवन पवित्र सभेची सेवा करून ताका उजवाड दिवंक मागता जबाब बापा आमचे मागणे आयको आमच्या राष्ट्राच्या सहज राजकीय मुखेल्यांनी सेवेच्या मनोभावान लोकांची जतन घेशी कर सर्वांच्या बरेपणा खातीर वाव करची तुझी खुशी म्हूण समजून चलून तूं तांची मत उजवाडावी म्हणून मागता आपल्या लहानपणापासून आवय अंतरून दूध पोगल्यांक आवय खावन मोग मेळनासल्यांक देवाची माता तांचे आवय म्हणले चड समजून तांकां समाधानान दुजावण हाडचे कर म्हूण मागता आमी आराम करचे नवे वर्स कुटुंबाक सुख समृद्धीचे आनी बऱ्या भलायकेचे शांती समाधानाचे आनी कुटुंबाचो एक राखण वरचे कर तर आमच्या योजनाचे आनी वावरांचे जे पेसां घाल म्हूण मागता आमच्या कुटुंबाने आजच्या प्रायव्हरांक आनी पिडेस्तांक तांचे कश्ट पिडासडा समोर आत्मीक बळ आनी कृपा लाभय अशें नवे वर्स तांकां आशिर्वादाचे जायचे करूंक मागता येवकारिस्ताच्या मेळाव्याचे आदार आशिल्ल्या सर्वांनी मरे मायण्याचे आदर्श घेवन जेजूचो खऱ्यान पटलाव करूंक जाय आसली कृपा दी म्हूण मागता ताचे नांव जेसू म्हण दवरूंक पयलेंच देव तुका कळयलें जेसू म्हळ्यार राखणदार आमी हेराचो राखणस जावन जेजूच्या मिसावांत उर्बेर वावरूंक मरी आमकां आपयता मरी चड सदाभोवताची मुखेल कित्याक पयले तिणें तिच्या काळजांत देवाच्या उतराक समर्थन केलें आमी भरपूर केलें ल्हान भुरग्यांनी
जीव असल्या वडाने गावात परगावात असलेल्या देवाच्या उतराक आमकां समर्पण दिवंक मरी आमकां फोव करता आमचे पासून ती वयनादी करता आमचो भिकारी आमचे वर्तमान आमचो गर्व आमची दौलत आमचो अधिकार सगळं साडून आमी देवाचो उदास काडून हर एका घडये देवाच्या हाजेरपण बघून ताचे दैवीक सत्य आपण जियेल्याक आमचे जिवेक समाधानाचें जाता सर्गीच्या भोवमाका या आमच्या फिरगस पावसात तुका मेळ्ळा कशें जावं माय आमची माय तुवें दिल्ल्या पासून जोडकार गावता आज सगळे पवित्र सभा भाग्यवंत मरी देवाची माता हिची परब आचरणाच्या संदर्भात मरी आमकां वजें जायना वजें दिना भगाच्या भुरग्यांक सुखां जोडून दिता आमचे पासून सदांच ती मागता आमी आमच्या काळजांत देवाक जागो दिवंक आमच्या कुटुंबांत मनजातीक न्ही मनशांक स्वीकार करूंक आमच्या भुरग्यांक परगांवां धाडना थंयच रावंक न्ही पगार कुटुंबांतल्या आवय बापायची जतन घेवंक आनी आमी जोडलेलें शिक्षण आमच्या दिसपट्ट्या जिवितांत मोगाचें जावंक जेजू आमकां तूं आदार दी अशें काळोखान भरलेल्या आमच्या जिवितांत आमच्या मोतीक आमच्या काळजाक आमच्या जिवितांत तूं उजवाड दी आमच्या मतीक आमच्या काळजाक आमच्या जिवितांत जेजूचो मोगामी सण जावन तो जियोंक समाधानाचे व्यक्ती जावंक आमकां तूं पावक ही प्रार्थना मी करता तुझ्या पुत्रा येशूचे नावे
म्हज्या भावा भयणीनो म्हज्या तुमचे हे बलिदान सर्व वेदार देवा बापाक मागत असतोय जावन म्हाका देवाच्या सर्व वेदार बापा बरे ते सगळे तू करता आणि तू सगळे शेवटाक पावयता भगवान देवा बाबाची दवजे करून आणि संतोषान संभ्रमता तिचे वेळोने तुवे सत्य वायते कृपेचे काम तुझ शेवटा पावय म्हणून मागता तुझ्या प्रतिबोध पुता येशूचे नावे सर्वेस्वर तुमचे सोबे असो आमची काळजा उभारया सर्वेश्वराच्या देवा दिनवासूया सर्वेश्वरा पवित्र बाबा सर्ववेदांत सस्नाच्या देवा सरकाळी आणि सर्वतरी आम्ही तुका दिनवासो भावो हो काय दोनेतीसो आणि आमच्या पायऱ्यासो आम्ही देवा माता आम्ही नमन करतना एका कळ्यान आम्ही तुका वाकणता तुका वंदिता तुझी कीर्ती परगडता आपल्या प्राणाची उर्वी सांभाळून पवित्र आत्म्याच्या कृपेन तुझ्या स्तुताची ती आवयसावी आणि सस्नी प्रकाशने संसारात केलो तू जेसू ख्रिस्त आमचो सोबी देखून आता देवतांनी भक्तां सांगाती निरंतरी आम्ही तुझी स्तुती गायता कित्याक तुझे नाव जेजू ख्रिस्ता तुझ्या पुत्राच्या सुम्यावरील पवित्र आत्म्याचे सत्य सजीव आणि पवित्रपण सदा उदेत ठाम असतील ते पर्यंत तुका निर्मळ पेटवणी करता एक आशा पळसाद जवैत आसा देखून बाबा कल्पेपणी आमी मागणी करता तुका पेटोवच्या हाड्याची देणी त्याच पवित्र आत्म्यावरील तुझ्या पुत्राच्या सुम्याची ख्रिस्ताची ताची साधना पळोवन आमी हो संस्कार सदांता तो परदेस जालो तेन्ना ताणें घेतलो तुका आदी पसून तो म्हणलो तो आपल्या शिसान दिलो आनी म्हळें हो तुमी स्पेस घेया आनी पळया ही म्हजी भूक तुमचे पासून समान कशी त्याचपणी जेवण सदस्यपणी फारस देखून तुका कल्याण नसतो ती आपल्या शिसान दिली आणि म्हळें तुम्ही स्पेस घेयात आनी नंतले पियेयात ही म्हज्या रक्ताची खास नव्या सस्तेकाराचें हें रक्त पातकाच्या उकसणाऱ्याच्या तुमच्या कसर आनी सुमेस्त मनशाचो ते आवडटलें हे म्हज्या उल्हासान
Baut sud vergăciunea. तुझ्या पुत्रास असलेल्या कष्टामात्रासो त्याच्यानंतर पुन्हा जीवन असो आणि सदा सदा स्वामी भक्ती पुढे विलास आणि तो वर्त करून त्याची वाट करत बसा देवाने कार्यकाळ हे जे काही पवित्र फॉर्म देतात ते बलिदान समर्पण जे बलिदान आपल्या आव्हानांना कधीच त्याला सोडले तीच बलिदान ती पवित्र सभा कविडेका तिचे ती दया देश तुझ्या पुत्राच्या पुढे बसताय करता त्याच्या पवित्र ज्ञान आणि जज सोडे हे पूर्ण हे बघ आम्ही सांगितले तुका भेटलेले शास्त्री काम आणि अशा देवाच्या माये खूप भगवंत वाढलेच्या भगवंत सुसेती सोबती भगवंत धर्मदूताच्या वैभवी साक्षाच्या आणि सुनिस्त भक्त संगता काढलेल्या काही साधन वाटवड त्यांच्या वेळोवेळी समाधार निरंतर वेळ करून आम्ही विश्वास करतो हे बघून आमका तुझी इष्टता घडली तिच्या उडवी सगळ्या संस्कारात शांती आणि ताण भाव आम्ही मागता तुझ्या साखरा लिओ आमच्या वतीवर बाबाच्या जराच्या बोली बाबाच्या संगता आणि पवित्रच्या सुमेस बोली आणि वगैरे बरोबर तुझ्या पुत्राला सोडून घेतलेले सगळे वरची संगती या संसारात वास करण्याचे पवित्र सगळे भावार्थ आणि प्रेमभावना घेत तुझे होते तू एक काय केल्या या तुझ्या कुटुंबाची मागणी दये नाही कोणती करुळ्या बाप्पा संसारात शिकवलेल्या तुझ्या भग्यात दया करून तुझे दये काय आमच्या मेल्या भाऊ बहिणी आणि सगळ्या संसारात दरलेल्या सुमेचा माई प्रसाद तुझ्या राज्यांगे ते आम्ही तुझी महिमा बघून ससना गवशी सतल्या आमका भरोसा ख्रिस्ताच्या समयात देशी सगळे वस्तू संसारात वाटून देतात त्यास जेसू संगता त्यास जेसू काय पवित्र आत्म्याच्या कोणा सर्व वेदात बापा सर्वंदनी वैभव तुका सस्नाच्या सस्ना आमच्या सगुंदराची आज्ञा मनांत धरून ताणे शिकवले प्रार्थन हे केवळ गाऊया Yes.
स्वर्गीचे पाण्याच्या समुद्रा जेसू ख्रिस्ताची आहे वरु शांतरित्या तांका तुझे उदारता प्रजेस पातंतले सुटई आणि सर्व कंतांतले वाट Sonia Gesù Cristo, tu tuझ्या दत्तामुळे तुका शांती दौरता म्हजी शांती तुका दिता आमच्या हक्काचेर नाही पण तुझ्या पवित्रच्या वाटेचेर दिश्ट कर आणि तुझे कृपेप्रमाणे तुका शांती दी आणि पुराण संभाळ तुझी येताय राजूर सयताय सस्ताच्या सस्ता शांती सदाकाल तुमचे सोबे असो माया मोठा स्वर एक मोठा स्फूर्त जाऊन एकमेकात शांती पाठवूया ही देवाच्या मोगाची शैली संसाराची पाप करता ती शैलीच्या जीवनात आपलेली आणि सारखी सुभागी
सर्वेस्परांच्या मंगळ बाबा बदेवन सदांकार म्हणे तुझ्या पुताची आवय आणि भविष्यची माता म्हणून आम्ही पासाडटा आणि या तुझ्या पदवी दिसा तुका दिन वसून सर्गींच्या जेवणात संतोषान आम्ही वांटो दिला हे जेवण का सस्ती जीविता करशे कर या मी मागता तुझ्या पुता येशूचे नाव हे मोगचनो आज आम्ही बोली देवाची माता हे फेस्त आचरण केले तसेच आज आम्ही नवे वर्ष आचरण करता तुमकां सर्वांक सुख संतोषाचे आणि समृद्धीचे देवाच्या निमळेच्या विणवणेत देवाच्या आशीर्वादात भरलेले नवे वर्ष मागता परत तुमकां सुमेस्तांक नवे वर्साचे रास उल्हास पाठयता नवे वर्स सुमेस्तांक बेसावांनी भरलेले जातले आनी तुमचे जिवीत सुमेस्तांक घरांत कुटुंबादारांत समाजीत मेळच्या अक्रिस्त भाव भयणीक बेसावांचे जावं दी म्हणून हांव मागतां सुमेस्तांक देव बरें करूं सर्वेस्पर तुमचे सोबे आसो देव सगळ्या देण्याची जर तुमकां आपल्या कृपेत भरून भरपूर आशीर्वाद दिवं आणि या सगळ्या वर्सां सवायतली तुमकां सुरक्षीत सांभाळो तसो देव तुमचो प्रवर्तकीर करून तुमचो भरोसो सुदारून आणि शेवटपर्यंत तुमची काळजा सुस्ती कायम वाढलेल्या प्रीतीमुखार पेठो तसो देव तुमची कामां आणि सगळे तुमचे जीवन शांतीत चलो तुमच्या मागण्यांक सदा काम दिवं आणि सजनाच्या जिवितांत तुमकां पावो सर्ववेदार देव बापू आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुमचे आशीर्वाद घालो वसुया येशू ख्रिस्ताच्या मोगान आणि शांती तुमकां धाडटा Cristo te